नमस्कार दोस्तों, आप भारी रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मूं थों हाथी सवाराम परिहार। आज ओपे आया सिरोही जिला रे भारजा गांव में, तहसील लागे पिंडवाड़ा। जो झालवाड़ा में घटना हुई, वन्ने पुटी यानी हर विभाग यानी मंत्री व्यो, मुख्यमंत्री व्यो, आदेश दे के जो रिपेयर है वगैरह, यानी वणोन कोई हादसो वेवा रे बाद में वे ऊंग उड़े, वन्ने पेला वणो री कोई उड़ती नी है। तो आज आयो ओपे भारजा हॉस्पिटल, यानी हॉस्पिटल यानी ओपन नो में नी देखा तो ओटाले हालत ओपे भारे हो को, आ हॉस्पिटल है के कोई खंडर है, खंडाला, एकदम खंडर है, यानी कोई सफाई नी है। आ भारे हको, अन्नो नोम है के वही देखा तो नी, हमें अने भणवो का। कोई अटे जो निरीक्षण करवा आवे, वे हमें काटा की कण आता वे, के अटे काटा निरीक्षण करवा आता ही नी, यानी हर हबारे लेता नी, के अटे कोई पेशेंट आवे, के का वे, का नी वेता, के अटे जो अपने ड्यूटी माते ही कर्मचारी वे टाइम माते आवे के नी आवता, यानी निरीक्षण करवा साइड नी आवता वे। निरीक्षण करवा आवता वे तो एरी हालत नी वे, क्योंकि निरीक्षण करवा आवे तो वणो ध्यान पड़े के अटे हालत का है ने का का जरूरत है। एक बार आप भाई साहब आवा हाथी हाथी ने बतारो पूरो उन्नो कि आप कहिए आयुर्वेद हॉस्पिटल है, आयुर्वेद औषधालय भारजा। आ आयुर्वेद हॉस्पिटल है, अटाले जनता हारू खोली थी सरकारे, पण सरकार रे न ध्यान देवाती आ जंजर हालत ए भारो पी, ये अटे बारी रे ऊपर ओ साजियो तो ओई नीसो परियो। खंडर बुआरी बारी परी, खंडर बुआरी या बारी। कैमरा का मैन न कहूँ, हाथी हाथी आप आओ। अटे आइए, ओबे ओ माई। एनी एक बार पूरी बार झील बांधी है, झील पानी, एने आठ पर अलग है, जे आ झील बांधी, एनी आ पारो पे। हाँ, अतरी, अतरी, आ पूरी झील बांधी, हाँ। अटे बारा वो, ओ कमार, ओ, एनी सरकारी क्वार्टर रो ए हालत वेरी है, तो जनता माते का ध्यान राखी सरकार। अटे आम जनता हारू आयुर्वेदिक खोलियो हॉस्पिटल, पण नी ध्यान देवाती ए कमार तारो दीदो रो है। कमार यानी राखी की कने दोरी थी बोदियो। मैं भारे ये तो कॉमन पड़ियो है, टेबल कुर्सी वगैरह। एक बार कहूँ, मैं बता रही कैमरामैन थी। आ भारो पे। आ हालत। मैं हिंगे होमन पड़ियो है, पण और टूटोड़ो है। कमार, हाँ, ये मैं बता रू, आप भारे हो। ओ रे। तो अटाली जो आयुर्वेदिक में मोटा निरीक्षण करवा आवे, डॉक्टर साहब बड़े मोटा वे, जांच करवा आवे, खरोणो है कारण। ईरू पीरू वे तो वही हाफ ही वगैरह न बरसात में आपने ध्यान है के एरे जगह पारे के पोल कटे ना खादरा कटे वगैरह ए भारो है। ओपरे अटे भारजा रा जनता हारू बेवा हारू सरकारे मस्त बनावियो तो पण अटे बे के भाई भी आवे मनक बे के भाई एक बार पूरो आपने बता रू ओ भारो। ए अटे बे कंपाउंडर साहब बे डॉक्टर के अटे मैं ओपे पूछियो कि डॉक्टर नहीं है तो इलाज काटा की कर वे तो भाई सरकार हमें काटा की करना लारे रही है। हॉस्पिटल जो बात सरकार जोड़े, ने अटाला प्रशासन ने नेता, यानी नेता मेन तो वोट लेवा आवे जी रे के मैं थोड़ा अटे डॉक्टर जो जे डॉक्टर लगा रही हो, भवन बनावनो, भवन बनावी हो, पण ए बनी रियो भारो, जंजर हालत खरोणो, अने कोई ओपे हाथ निकाले तो ईरू फीरू भी की का हाथ बीजो, ओ भारो बो। एक कोठरी हमारे पड़ी हो। आ पूरी दीवार फाटी है। आ हालत पारे हो। ओ रे। यानी जो सरकार वादा करे, वोट लेवा आवे, नेताजी आवे, ए भारो, टेबल भारो, ए भारो, ए नेताजी रा विकास, ए भारो, दरवाजे कुण लेंगो? यानी अटाला जो दरवाजा था वही, अगर माई जावा तो ये भी आवे, ईरू फीरू वही। मेन बात इस को के नेताजी वोट लेवा आवे जी वादा का करे, न कोम का करे, तो अटे जो जनता है, यानी ओपरा हाथी आई है भाई साहब, क्योंकि अटे कोई दवा लेवा वगैरह आई है, तो ओपे अणो ती बात करी न पूछे यो का है, अटे कोई डॉक्टर है कि नहीं। भाई साहब, क्या नाम है आपको? मारो नाम है राम भाई। राम भाई, कटा लाओ? अटे रे भारजा जोड़फली। जोड़फली रहो। तो आ हॉस्पिटल रो आयुर्वेद री हालत है, आप कटे कोई आगे शिकायत वगैरह कोई की थी? शिकायत तो कन्ने करवे, गाम वाळा करवे। गाम वाळा, आपे तो गाम में हाँ, गाम में, पण मोर कोण होबरी? कि नेताजी आवे ना, ऊपर वोट लेवा आवे। वोट लेवा आवे, सब आवे। सरपंच साहब आता है, सरपंच साहब वगैरह, ये सरपंच साहब री ध्यान देवा जरूरी है इनको। आपणे जो सरपंच ऊभा वे जे के पक्का, पक्का। जो कमी वे वा पूरी करिए। तो सरपंच साहब री इणे में तो हाथ सरपंच साहब ने ध्यान देणो चाहिए खास। खास तो सरपंच ने ध्यान देणो। तो हालत है अठे ई त्रोड़ियो फोड़ियो की कर कोई होबरी कने होबरता कोई नेताजी? कोई होबरी तो रोज अठे वे नेरे जाए कठे वे। नेताजी आती वे कितली आवे? वे कोई के के नहीं कहते? अरे का के? अरे कितली तो के गरम पड़ी है। का क्या? देखो, चा करती कितली गरम है भाई साहब। देखो, बाजार में कतरी गंदगी है, देखो। और हनुमान जी रो मंदिर है, और महादेव जी रो मंदिर है, हॉस्पिटल है, आयुर्वेदिक है, आयुर्वेदिक हॉस्पिटल में देखो कोई सुविधा नहीं। ये देखो, टेबल, कुर्सी, सब दरवाजा टूटोड़ा है। अठे देखो, गौशाला है, गायों रो ग्वाड़ी है, अठे बारे कीचड़ है। ये जोड़ खुली थी भाई साहब आवे के पोरां रो हाथ भागो तो गाड़ी स्लिप हुई थी अठे। ने देखो कतरो कीचड़ है बारी। रोड माथे नहीं, आप अठे वो मेन रोड है मारे अठा थी, वो डायरेक्ट आबू रोड बाईपास जाए। अने रोड माथे देखो कतरो कीचड़ है। ना, कोई सुविधा नहीं है। आप नहीं, आप आयुर्वेदिक एरो हॉस्पिटल है तो बनियो तो कदी कोई अंदाजा है? वो तो बनियो तो पहला टाइम बोलो, पहला जूना टाइम बनियो। हाँ। बनियो नहीं, अनो कोई मरम्मत रो वगैरह ध्यान नहीं देता। कोई नहीं देता, भाड़ा को ध्यान देता तो ये हालत नहीं। खंडाला भरियो पूरो। जड़े खर्चो नहीं घालना पड़े, खर्चो घाले रही है, जड़े खर्चो घालना पड़े, खर्चो नहीं घाले रही है। हाँ, हालत है बाहर जा रही है। दवा को आयुर्वेदिक है ना, टॉप दवा मिले। आयुर्वेदिक में कासी नहीं मिले, टॉप दवाई मिले। हाँ। भाई साहब, आपरो का नाम है? मुकेश कुमार, परिचालक। परिचालक हो? जी। कटे अटे सो, अटे ड्यूटी? जी। तो अटे ड्यूटी जो हालत है, आप यो के ऊपर मोत ने निसु है, ईरू है वगैरह, अटे कोई साफ सफाई वगैरह बजट आवे कि नहीं आपको? थोड़ा ही अब बजट सर आवे रही है, कमरे से जोने ने, वे जोने। वो तो कोई कभी साफ सफाई की नहीं पड़ी बात। हाँ। इन एरे हालत में आप सफाई वगैरह करते हुए? सफाई तो डेली सर खोल रही हो, गाँव में पूछो आप। डेली खोलो पण डेली। तो गाँव थी आपका डॉक्टर है? डॉक्टर साहब नहीं, कमर साहब ये मंगल ने बुधवार आवे खाली। मंगल बुध। बरे कटे 20 ड्यूटी है? दवाई कटे है कोई दवाई? दवाई कोई नहीं सर। दवाई नहीं तो शिकायत की नहीं की? दवाई? दवाई सर पड़ी है, पण पियन रे एडू थोड़ी है, देवा रे। तेनी एटाली जनता आवे जो भटकन पासे। सरकार वादा घणा करे, नेता वादा घणा करे, सरपंच आवे वही वादा पा करे के हम के ओ एरा एरा खादरे ही पात्र, पण बनियो पुटी के ये तो नवा नवा बनियो ने पता धीरे धीरे टाइम जाएगा, क्योंकि आगे मेलियो प्रस्ताव, आगे मेलियो नहीं करे, 5 साल तक पूरी फ्री हुई। पछे पाछा हाथ जोड़वा टाइम आवे जी के हमके पूरो कराबू, पण हमके मनक पूरो ध्यान पर मन कोनी के भाई साहब तो पोतरावी है, 5 साल फ्री काढ़ी, पोतरावी, पोतरा ना कोई है, हमें आवे 12 महीनों में ओपरो कोई काम करवा नहीं है। कौन? हाँ, अरे दवाई लेवा ही आवे है, पण एक बात है ने, एक बार बारी जी बता रू कि भारजा री हालत का है। सरपंच साहब ने अटे केवा चाहूँ कि जो आप अटे भारजा री जो हालत है, ओ एनी अटे वेन ओपे आवणो की जन, ओ हॉस्पिटल है। ओ एक बार भाई साहब ने कहूँ, एक बार यूं बता रहा हूँ, ओ हॉस्पिटल में आवणा रो रस्तो ने बारी जी तो भावे तो खंडारा, एनी ओ नेताजी रो विकास वेरियो। आ साफ सफाई। हाँ, साफ सफाई। पूरो रोड माथे कीचड़ है। पूरो कीचड़ है। ठीक है कि बरसात में अपन जो अरे बाप रे, स्कूल पर आज रे सारा जो को एक मिनट, हॉस्पिटल रे माई जावा हारू तो रोड सही ढंग रो वेवो જોઈએ। ओपे के रोड माथे कीचड़ है ने बरसात में वे आपरो टाइम माथे सफाई करो तो कोई कीचड़ नहीं वेतो। सही रोड बनावा तो कोई कीचड़ नहीं वेतो, कोई खाड़ा नहीं पड़ता। पण जो हॉस्पिटल में जावा हारू, मु एक बार तो खुद आवे फसियो परो के अटे वेन जावो की कन, अटे वेन जावो की कन, ओ पारो गादो कोरो ऊबू रेबू कटे। ओ आरो प्लान लगा रही तो सरकार रो, वसुंधरा जी मुख्यमंत्री रो जरे आरो प्लान लगा रही हूँ। पण आ जे कोई कोमे रो नहीं, हर गांव में एरो एरो प्लान लगा रियो रही आयु। पण अये तक पाणी मनके मन लागे एक बीधा पीधो ने बे होरो कार्ड बोडियो तो, वे कार्डे मनके लीधो तो, पण वणन कोई लाभ मिलियो नहीं है। क्योंकि टाइम माथे चालू वेतो नहीं, टाइम माथे पाणी भरतो नहीं, ने आज या खंडर वेन पड़ियो है। जगह वरे रोके रियो है, सरकारे पिया वरे खर्चिया, ए पिया अने मैं परा घालियो तो आज ओ आज नवो वेतो ने आज एटा आवे ने जातो मनक आवतो। डॉक्टर एटा लगा रिया वेतो तो हाई ने एटा कोम वेतो, पण ए एटा पिया घालिया खाली पड़ियो, न तो कोई ने कोमे आवे रियो, न गोमे वारो कोमे आवे। एनी वो आरओ प्लांट एरो लगा रियो तो न, अन्य पास भी हेडपंप है, पर सुविधा कोई नहीं है। इमो को या भारो वो पंप रूम है, जो टंकी है गोमे में सप्लाई जाए, पण वन्ना तक या गंदगी है। पूरी। एनी जो सफाई वेवी જોઈએ वा वेरी नहीं है। मैं आस कहूँ सरकार ने, ने एमएलए साहब, ने एमपी साहब ने कि एक बार आप भारजा वोट मांगवा आया वे तो अणी हेरिया वेन नेरिया वे। अरे एक बार थोड़ो आगो वेन पूरो भारी वे टीम होता थने ध्यान पड़ो के भारजा री हालत का है। बरसात में आया वो तो मन ठा रिया। पण बरसात में ये है भाई साहब, का कहो? बरसात में नी आया, नी तो घणो ठा पड़ो अणी रोड रो के अठे वेन की कर। अरे बरसात में नी, पण बगैर बरसात में होते ही रिश्तो। हाँ, होते ही रिश्तो खंड लगा। हाँ? अठे डॉक्टर तो भाई, अठे ये शिकायत की दी भाई, अठा री जनता शिकायत की दी भाई। की दी भाई, की दी भाई, की दी भाई, पक्के बात है, शिकायत की दी। पण नी ध्यान देवा थी एरे हालत है। आप एक बार हाँ, ये बारे ने एमएलए साहब ने खास केवो चाहो, आप घणा ही बाजा मोटा करो, पण आम जनता हारू का करे रही है, वो हकीकत भारो परो, ए भारो, ए सफाई, आ सफाई है ने, ओ हॉस्पिटल नी है, ओ खंडारा, ए एकदम टूटो फूटो है नी, लेना का देना हॉस्पिटल है ये नी, इमा भारा वो है, वो है, कोई नी, लेना देना कुछ नी है। अठे कंपाउंडर साहब बे आवे, यानी ड्यूटी, के कह रही है कि वाटे रे वरे है ड्यूटी, पर अठे न एरो सफाई जो राखवी જોઈએ वा नी है। अठा री जनता करकनी भी मोटो, सबती मोटो हादसो वे है कि यानी आप देखे न सको, नीचो तो ऊंगे ऊंगे दो, माथे ही ऊंगा ढूके परे आ पारो लीलो झाड़ माथे ही। सरकार ने एक ज केवा चाहूँ, एमएलए साहब ने, एमपी साहब खबरता हुए तो कि मेन जो सरकारी भवन है, पटवार घर है, स्कूल है, हॉस्पिटल है, वणो री मरम्मत जो मांगे वा एक तो करावो रे, टाइम माथे मरम्मत करावियो। अठे बाथरूम है, बाथरूम है नी, कोई महिला पुरुष जो आदमी बीजा बाळक बीजी आवे, अठे आपणे मूती करवा जावो पड़े तो मूती करवा वाले कठे जाए, यो खुला में जावो पड़े। यानी जो सरकारी क्वार्टर में बटे यानी बाथरूम जरूरी है। सरकार घरे घरे बाथरूम बनावे रही है, सरकार घरे घरे बाथरूम बना, पण जठे सरकारी भवन है वठे कोई ठीक है, कटक कटक जो नवा बणे वठे ही नी है, पुराणो है, तो जठे सरकार के घरे घरे थे बाथरूम बनावो, तो सरकार ने मूं केवो चाहूँ कि आप एक बार जो सरकारी कार्यालय है वठे एक बार बाथरूम बनावे हको। तो आप अणी खबर ने अतरी शेयर करो, एमपी साहब ने एमएलए साहब रे ओख खुलवी જોઈએ, ने अणी भवन होमो ने भारजा होमो ध्यान राखी, ये के नी ध्यान राखवा तो एरी हालत हुए, ने अइया नी ध्यान दीधो तो अणीन पड़तो कोई वेरा नी वे। तो एमपी साहब ने, एमएलए साहब ने, भजन लाल जी मुख्यमंत्री ने केवो चाहूँ कि आप एक बार अने होमो ध्यान दियो, ननको ननको गोमो होमो ध्यान दियो, तो आपने जरिए वोट वे जे मनक आपने खूब वोट दे, पण जरिए कोम आवे जे मनको रो होबरता नी। तो आप अणी खबर ने अतरी शेयर करो कि नेताजी रा कोन खुली, ने आपरी गांव में कोई एरो रोड टूटोड़ा है कि एरो कोई भवन है, तो आप मां संपर्क करे सको, तो आगली खबर आपरे गांव ती लगा रही हो। आप भारता था मारवाड़ी आवाज न्यूज चैनल ने सब्सक्राइब, लाइक, कमेंट ने शेयर करवा मत भूलजो।